नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। में थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। इसलै जेह्ड़ा मुंजी जेह्ड़े करसान लोक जेह्ड़े किट्ठी करा करदे न ते केइयें थाह्रें उप्पर जेह्ड़ी मुंजी मंडियें च बी पुज्जी गेदी ऐ। इ'यां गै अखनूर दे जेह्ड़े परगवाल च जेह्ड़ी मंडी बनाई गेदी ऐ, उत्थै मुंजी पुज्जी ऐ, करसानें दे धान पुज्जे न, लेकिन मंडी च जेह्ड़ा स्हेई बंदोबस्त नेईं होने दे करी करसानें गी अपनी फसल जेह्ड़ी उत्थै बर्बाद होने दा डर सता करदा ऐ। पिछले दिन इक दो दिन च पैह्लें जेह्ड़ी बरखा होई, उस कारण उत्थै जेह्ड़े फसल जेह्ड़ी उत्थै पुज्जी दी ही, जेह्ड़े धान उत्थै किट्ठे करियै रक्खे दे हे मंडी च, परगवाल च, उसगी किश नुकसान बी पुज्जेआ ऐ। ते करसानें एह्दे उप्पर जेह्ड़ी चैंता बी जताई ऐ। करसानें दा आरोप हा कि इत्थै कोई इंतजाम जेह्ड़ा नेईं कीता गेआ ऐ। पैह्लें किश दक्ख दिक्खने आं मंडी दे, ओह्दे बाद फ्ही करसानें दे जेह्ड़े वीडियो ऐ, ओह् बी तुसेंगी दस्सने आं। हां, मेरे घरा पिच्छें मंडी ऐ, मिगी बड़ा दुख होआ दाना दिक्खियै। दाना नुकसान बड़ा होई गेआ। एह् किश दक्ख जेह्ड़े तुसें दिक्खे परगवाल मंडी दे हे, जेह्ड़े उत्थें धान पुज्जे दे हे, उ'नेंगी नुकसान पुज्जेआ। ते करसानें जेह्ड़ा आरोप एह् लाया कि उत्थें जे किश ओह् स्हूलत ऐ, ओह् जेह्ड़ी पर्याप्त नेईं ऐ। मंडी च जेह्ड़ी स्हूलत दित्ती जा करदी, ओह् पर्याप्त नेईं ऐ। इक ते करसानें गी इ'यां मार पवा दी, हून बरखा दी जेह्ड़ी मार पवा करदी ऐ, ते बरखा दे कारण उं'दा जेह्ड़ा धान खराब बी किश होई गेआ ऐ। ते ना गै उत्थें जेह्ड़ा तरपाल जेह्ड़ा प्रशासन पासेआ किश दित्ता गेआ ऐ, मंडी पासेआ जेह्ड़ा दित्ता गेआ ऐ, ते तरपाल बी ओह् जेह्ड़े करसान अपने जेबा दा पैसे खर्चियै उत्थें लै करदे न। मंडी च जेह्ड़ी कोई स्हूलत जेह्ड़ी नेईं दित्ती जा करदी ऐ। अखनूर दे जेह्ड़ा सीमावर्ती क्षेत्र ऐ, परगवाल च जेह्ड़ी मंडी बनी ते उत्थें दे एह् हालात, करसानें दा केह् गलाना हा, ओह् बी दिक्खने आं। साढ़े जेह्ड़ा परगवाल मंडी ऐ महाराज, इत्थै जेह्ड़ा गल्ला आए दा पूरा नुकसान होई गेआ महाराज। कोई तरपाल निं, कोई कक्ख निं, लोक अपनी पेमेंट तरपाल आह्ली बचैरे पा करदे न। ते गौरमैंट चलो थोह्ड़ा बहुता इ'नेंगी तरपाल शरपाल गै देन, कोई इं'दी बचैरें दी सुविधा होऐ। केईं बच्चे बचैरे ऐसे गरीब बंदे, उ'नें पैह्लें गै किन्ना पैहा लोकें कन्नै लेइयै खाई ओड़े दा होंदा। ते अस रिक्वैस्ट इ'यै करा दे आं भाई, साढ़ा जेह्ड़ा गल्ला ऐ, एह् तौले कोला तौले महाराज एह्दा कोई हल होना चाहिदा महाराज। बरखा ब'री गेदी ऐ, मुंजी थल्लै पानी ऐ, मुंजी उंगरी जानी ऐ, मुंजी बेकार होई जानी ऐ, फिर गौरमैंट ने चुक्कनी निं ऐ। ते जिमींदार जेह्ड़ा बड़ा गै थल्लै गेआ महाराज। ते मेहरबानी करियै महाराज, साढ़ी एह् रिक्वैस्ट ऐ भाई, असें कोई तरपालें तरपूलें दी सुविधा, 6 म्हीने जित्थै मंडी लग्गनी होऐ, उत्थै थल्लै फर्श होना चाहिदा। इ'यां फर्श पेदा होऐ, ते ओह्दे नै दाना खराब निं होंदा ऐ। इत्थै कुसै उ'नें कराए पर जगह लेइयै ते मंडी लानी होंदी ऐ। जिसलै मंडी उत्थै कराए पर लांदे, जिसलै बरखा बरदी, ओह् अग्गें नींदी जगह होंदी ऐ, पानी खड़ा होई जंदा ते दाना जेह्ड़ा बिल्कुल महाराज, बिल्कुल खराब होई जंदा महाराज। ते साढ़े अग्गें इ'यै अपील ऐ कि जित्थै मंडी लग्गनी होऐ, उत्थै थल्लै फर्श होना चाहिदा। फर्श पेदा होऐ, कि गौरमैंट ने तरपाल दित्ते होंदे। नमीं नमीं मंडी खु'ल्ली ऐ ते इं'दे तरपाल अपने, इ'नें हर टेबल तरपाल दित्ते दा होंदा हा। हून बचैरे लोकें अपने पेमेंट तरपाल आह्नना पवा करदे न। करसानें जित्थै गलाया कि इत्थै पर्याप्त इंतजाम नेईं कीते गेदे हे, ते ना गै इत्थै कीते गे न। तरपाल बी जेह्ड़ा अपनी जेबा दा ओह् पैसे खर्चियै इत्थै जेह्ड़ा आह्ना करदे न ते अपनी फसल गी बचा करदे न। ते गौरमैंट पासेआ कोई उ'नेंगी जेह्ड़ी इत्थै स्हूलत जेह्ड़ी नेईं दित्ती जा करदी ऐ। ऐसा होना चाहिदा कि जेह्ड़ी फसल उं'दी मंडी च पुज्जी ऐ, उसगी बचाने आस्तै किश ना किश कीता जाना चाहिदा। शैड बनाओ जां फ्ही उत्थै जेह्ड़ा थल्लै जेह्ड़ा उ'नें आखेआ कि फर्श होने चाहिदे, एह् करसानें जेह्ड़ी मंग कीती ऐ। देओ इजाजत, नमस्कार।